कम दे मुबारकबाद पेश कोमा कम उमरगरो चे कम दे नन पावामी नेशनल पार्टी के दलता UC20 के दे मरगरो सरा प तंजीम के प पार्टी के शमूलियतों को दागे न पस कम मरगरी चे जमंगा UC20 के लगिया दी जमंगा उसन करीब चे कम दे मां सरा वलार दे ज़ैन बाचा दलता पर दफ्तर के कार शोरो दे माता चूंके द वार्ड सदर सेक्रेटरी दे मरगर वेलियो अन करीब बस्ता सो दलता द UC20 कम से ज़ैन बाचाश पौर और मंडे तरड़े और द मरगरो सारा कराप्तों के कांटेक्ट के दफ्तर कार शोरो करे व दफ्तर जमंग नवार विचार करो तो खुद आगा दफ्तर चे कम दे स्तासो द पारा दे मरगरो द पारा जमंग द पारा द बाबा द सोचो द फिकर द पारा आगाजे कुलीवाले रावस्ता इंशाल्लाह माँ बाचा सर दा लवज़म करे दे माँ दे मरगरो सरम दा लवज़ करे दे शाह से मुसुसना आगत करे उकली था और इंशाल्लाह जमंगा दा यूसी कला दा इन बाचा आगल ते इफ्तिताई दा दफ्तर बांधे नमंग इंशाल्लाह पर सूबाई सदर शाह से बमरा वाड़ू और मंग बदा जिले दा नो टोल मरगरी उमरा वाड़ू और दा टोल मरगरी व बियार आजिम और आगल तबन देन अपस मंगा यो बल प्रोग्राम इंशाल्लाह आगल तकौ जमंगा ड्रीम प्रोग्राम जमंगा चे कम दे द जिले ऑफिस ते चकला द ज़ैन बाचा दी द UC20 द दफ्तर आगा इफ्तिताउ शी दागे न पल बिया जमंग द जिले द ऑफिस चे कम दे इफ्तिता द जमंगा यो झंडा दा चागे लमंगा नुम वर करे दे परचमे शहोदा कागा द UC20 शहोदा दी और कागा द डिस्ट्रिक्ट ईस्ट शहोदा दी परचमे शहोदा चे कम दे दागे दा उचतोल द पारा द जिले द ऑफिस ता इफ्तिता द पारा बोम इंशाल्लाह मंग शाह से वो नूर मशरान रागवाड़ू चे कम द मंग सूबाई मशरान दी नन चला कम अमर करो पदे हालात के मंग सर शमूलियत करे दे नो संग चे एमल खान वही दा आगा खलक भाई या बदा आगा सोच वाला खलकी चे द द्वीप कोरानो के द द्वीप खानदानों के बा लाजमी द बाचा खान द वली खान द फिकर मरगरी या द द्वी मशरान ब पागी क्यों आगा मशरानो द खुलेन बदी और इदली या बरा दे पाटे दे वर्करानो दे मरगरो चे कम दी गाइड कड़ी आगा वजह बांधे दा मरगरी चे कम दे नन दे तंजीम ता दे पाटे दा मुख्तलिफ पार्टों ना रावोड़े दे मरगरो संग जिता सोता जमंगा सीनियर मरगरी नूरुल्लाह चकजीम हुए चे जमंगा द पुख्तनो और जमंगा द पुख्तो चे कम दा कारवान दे पदे के होयो पुख्तुन का पुख्तना दे मंगा द यो बल पुख्तना बकौ बल चे कम दे मंग सरा लादल तक गवर्नमेंट निश्ता अल्हम्दुलिल्लाह मंग सरा आगा अफरादी कुवत पदे कराचे किश्ता चागत पदे दे के कम तंजीमुना गवर्नमेंट का कम तंजीमुना पर सरकार की दी आगा अफरादी कुवत आगा तकड़ा मरगरी अगी सरा निश्ता यानी आगा मंगा दे टोल तंजीमुनो त 12 मई बांधे खारा करे दा चिदा अक्सरे मचे कलर आ पार्श्व पर 12 मई दे रुडुनो तरवते नो बल यो कसम न करे दा मंगा दा पुख्तून दा हुकूक ना मा किसका बता ओ समता सो त मंगदा खबर बावर दरकौ चे जमंगा दा पार्टी जमंगा दा तंजीम यो वर्कर सरा यो मरगरी सरा यो ओहदेदार सरा यो कशर सरा दासे मंगा सुख नहीं नू कि मंगा दा पार्टी यो मरगरी यो वर्कर यो ओहदेदार सरा सुख ज्यातियों की और चे कलम दासी शिवी दी नो दा इलाकम दा दे खबरे गवादा दा कराचीम दा दे खबरे गवादा दा सूबे सिंधम दा दे खबरे गवादे और दा पूरा पाकिस्तान दा दे खबरे गवादे कि दा अवामी नेशनल पार्टी आगा मरगरी दी चागी पखपल मरगरी बांधे नंगम पी जनी पुख्तूम पी जनी और गैरतम पी जनी कपसर करीम वलाड़ी मंगा गिला दा करीम मातुल मंगा राजी मंगा ता बाबा दा यो दर्स रा करे दे दाद में तशद्दुद आगा दर्स बांधे मंगा रवानियू मंगा दे सूख न चीड़ी मंगा सूख न चीड़ी मंगा चे कम दे द खपल हुकूक दा पारा पदे मुल्क की सियासत को मंगा द खपल हुकूक दा पारा द खपल बची दा हुकूक दा पारा द खपल चे जमंग कम कौमी मादनियात दी दागी दा पारा मंगा खपल यो जद्दोजहद जारी करे दे जमंगा बदर वस दादा मंगा द लरियो कदा बरियो कदा कम से पुख्तानम दी पुख्तून पदे पूरा खित्ता के चे कम दे पा अमन निश्ता कागा पा वजीरिस्तान के ओगोरे कागा पा स्वात के ओगोरे कागा पा मुमंदो के ओगोरे कागा पा बाजोड़ के ओगोरे कागा पा बलूचिस्तान के ओगोरे कागा पा अफगानिस्तान के ओगोरे दा यो लुए बेल्ट न पके पा आराम स्ता न पके सुकून स्ता और कम चे जमंगा कारोबारी और कम जमंगा लारी दी
هغه لارې بندیز د دې دپاره لګېدلې دی څنګه چې زمونږ دغه ځای لیډرشپ دی د بلوچستان اصغر خان دی زمروق خان دی په دې باندې په اسمبلو کې هم خبرې کړي دي چې بھائی دا لارې دې کولو شي ما اورېدل نو په هغې کې ورته چېرې تاسو خو د لارې د بندیش خبره کړې ده هغې ورته چې موږ بالکل د لارې د بندیش خبره کړې ده هغه خلک چې کوم د پاکستان نه افغانستان ته ځي او هلته دهشتګردي کوي موږ د هغې مخالفت کوو کم خلک چې د افغانستان نه پاکستان ته راځي او دلته دهشتګردي کوي موږ د هغې مخالفت کوو که په دې دواړو سیمو کې کم طرف ته کم سړی ځي نوارې کوي موږ بالکل د هغې مخالفت کوو چې د هغې د لار هم بنده شي او د هغې د مخه مو نیولی شي موږ هېڅکله هم دا نه دي ویلی چې د کاروبار مخه دې ونیولی شي د ټرانسپورټ مخه دې ونیولی شي د خلکو د روزګار مخه دې ونیولی شي انشاءالله څنګه چې دلته د UC20 نه د پروګراماتو آغاز وشو او د مرګرو دا پروګرام را شروع کو انشاءالله دا به په پوره ضلع کې زمونږ په نورو واډونو کې په نورو ضلع کې جنرال سیکرټري څه پروګرامونه طی کړي دي هغه به انشاءالله کېږي او موږ به انشاءالله روز په مخ کې پړوان دې باندې روان یو تاسو له زه په ایډوانس کې به هم دا یو خوشخبري در کوم که خدای کړې خیري او زمونږ د پیټو نه یا زمونږ پیټې چا اوچتې نه کړې چا غیب یې نه کړې چا پکې انټرفیر ونه کو چا چې کوم دی پکې مداخلت ونه کو نو خدای کړي که خیر را روان د پښتونخوا حکومت به انشاءالله د عوامي نیشنل پارټۍ د سرو ټوپو والا حکومت پر راځي په پښتونخوا کې موږ خپل جوائنټ سیکرټري لال ضمیر خان ته هم خوش آمدید وایو ولې چې اکثر چې موږ څومره پروګرامات کوو نو په هغې کې ګنټه نیمه زموږ ملګري لیټ شي یا څه معاملات دي نو هغه ته موږ ویلکم وایو که نور کم ملګري راغلي دي لیټ راغلي دي هغې ته هم ویلکم وایو زه یو ځل بیا خپل د UC20 صدر سیکرټري د هغه ټیم ته خپل راغلی دلته په دې UC20 کې ولې دا زما UC ته زه میزبان یم د ټولو ملګرو ته د ټولو مشرانو ته د ټولو کشرانو ته د خپل تې دل نه زه د دوی شکرګزار یم چې وخت یې وباسه ټیم یې وباسه موږ له راغلې او په آخره کې وای زوره سه پیغور شي چې همت وسره مل نشي روک هغه مشال چې تیاره وي او دا بل نشي صحیح شو